जय जोहार संगवारी हो, वैभव कलेक्शन में आप मन के स्वागत हे। तो संगवारी, फिर से एक नया कलेक्शन, नया डिजाइन के साथ में आप मन के पास में पहुंच चुके हूँ। शादी सीजन के हिसाब से एक से एक बढ़ के कलेक्शन अभी आए हुए हे। तो संगवारी हो, चलो सबसे पहला साड़ी आप मन ला दिखात हों। ये साड़ी आप मन ला मिलने वाला है, नग स्टोन वर्क वाला हरे, ओरिजिनल कांच के ये नग हरे संगवारी हो, एकदम प्रीमियम क्वालिटी के आप मन ला मिलने वाला है। साड़ी पूरा प्लेन मिलही, मात्र बॉर्डर के एमा काम होही। एकर फैब्रिक वगैरह सॉटन कपड़ा में मिलने वाला है। कपड़ा भी अच्छा खासा सॉफ्ट है संगवारी हो। चलो एकर ब्लाउज ला दिखात हों। ये आ जाही ब्लाउज, जेमा डिजाइन बने हुए हैं और स्लीव्स में भी डिजाइन बने हुए हैं। ओला अपन अपन हिसाब से एला डिजाइनर ब्लाउज सिलवा भी सकत हो। ये देख सकत हो, लगाए के बाद में कुछ इस प्रकार से लगने वाला है। और बहुत सुंदर सुंदर से कलर ऑप्शन भी आए हे, ओला भी आप मन ला अभी दिखाऊं। और एला हाथ से एकर कारण रब करके दिखावत हों संगवारी हो, काबर कि ये नग झड़े वड़े नहीं करके। एमा मिलने वाला है हरा कलर और पीकॉक कलर में मिलने वाला है। ये साड़ी में मात्र तीन से चार कलर बस अभी बचे हुए हे संगवारी हो। अभी एक आही जो स्ट्रॉबेरी कलर में आप मन ला मिल जाही। तो आप मन ला जो भी कलर पसंद आत रथे ना, जल्दी से जल्दी ऑर्डर कर ले करो। मोर स्क्रीन में नंबर शो होत रथे, ओला भी आप मन सेव कर ले करो, ताकि जब भी नया कलेक्शन आही ना, आप मन ह फटाक से ओला देख सको और अपन मनपसंद के जो कलर है, जो साड़ी है, ओला आप मन ह ले सको। काबर के स्टेटस के जरिए से ही सब साड़ी ह बिक जाथे संगवारी हो। और ये आ जाही दूसरा साड़ी, जे आप मन ला पेपर कपड़ा में मिलने वाला है। ये आ जाही एमा लटकन, जो बहुत ही सुंदर एकदम चमक रथे संगवारी हो। और ये साड़ी के बॉर्डर ले ही देख सकते हो आप मन, एकदम बहुत ही सुंदर से चुन्नी प्रिंट वाले बॉर्डर दे संगवारी, बहुत ही सुंदर लगत हे। एकर लुक वाइज एकदम मस्त, एकदम प्रीमियम क्वालिटी के भी हेवे। चलो अब एकर ब्लाउज ला दिखा देत हों। ब्लाउज तो वाव, एकदम लाजवाब दे हुए, मतलब कॉन्ट्रास्ट में मिलने वाला है। ब्लाउज ह फुल हैवी मिलत हे, एला सामने में डिजाइन बनही और आस्तीन में भी डिजाइन बनने वाला है। साड़ी के कपड़ा भी बहुत ही ज्यादा अच्छा है। ये आ जाही बेल्ट, बेल्ट वाले काफी ट्रेंडिंग में है, ओला आप मन जानते हो। एमा तीन चार कलर के कलर ऑप्शन है। ये आ जाही पिस्ता ग्रीन के और ये आही पीच कलर के संगवारी हो, है ना, जेमा कलर कॉम्बिनेशन दे हुए है, थोड़ा सा डार्क, थोड़ा फीका में, बहुत सुंदर से लगत हे। एमा चार ही कलर के कलर ऑप्शन हेवे। आप मन ला जो भी पसंद आही फटाक से ऑर्डर करो, काबर कि सिंगल सिंगल पीस ही अवेलेबल हेवे, है ना। अगर एक कलर के दोबारा पसंद करी तो दोबारा अउ पूछी तो वो कलर अवेलेबल नहीं कर पावन। और ये आ जाही एकदम सिंगल पीस में, जेला मैं तीज के टाइम में पहिने रहे हूँ। आप मन काफी ज्यादा वो साड़ी ला पसंद भी करे रहे हो, तो मात्र संगवारी हो ये साड़ी ह लास्ट पीस बचे हुए है। और पता है संगवारी हो, ये सब साड़ी कुछ ही पीस बचे हुए करके बहुत ही कम, एकदम लो प्राइस, मार्केट से बहुत कम प्राइस में आप मन ला मिलने वाला है। तो ये ऑफर के ना आप मन ह सबसे ज्यादा फायदा उठावा। और ये मात्र सिंगल पीस है, एकर भी कीमत बहुत ही कम है। अगर आप मन ला एकर प्राइस जानना है ना, तो एकर प्राइस आप मन ला स्क्रीन में नंबर शो होवत है, व्हाट्सएप नंबर हा, ओमा जाके अपन एकर प्राइस के पूछ सकत हो ओमा, ठीक है। तो देखो, ओरिजिनल एमा भी कांच के नग के काम होए, कपड़ा तो एकदम लाजवाब, एकदम सॉफ्ट कपड़ा है संगवारी। और एला देखो, पास से भी एक बार आप मन ला दिखा देंव कि कपड़ा किस प्रकार का, क्योंकि हर कपड़ा के नाम बताना पॉसिबल नहीं हो पावे, है ना। और ये आ जाही ब्लाउज, देख सकते हो, ब्लाउज भी बहुत ही सुंदर हैवी हेवे। और एमा स्लीव्स में मस्त पतला से नग लगे हुए हे, सिंगल कलर हेवे, कलर ऑप्शन नहीं है, बार बार बतात हूँ, ठीक है। उसका कपड़ा भी बहुत अच्छा है। तो चलो अब दूसरा दिखात हों साड़ी आप मन ला। अगर आप मन मोर शॉप आके विजिट करना चाहत हो तो शॉप भी आ सकते हो संगवारी हो। स्क्रीन में जो हमार व्हाट्सएप नंबर शो होवत हे, ओला आप मन सेव करे कि व्हाट्सएप प्रोफाइल में के लोकेशन आप मन ला पूरा दिखा देही, जेकर जरिए से आप मन हमार दुकान के एड्रेस तक आप मन ह पहुंच सकते हो। ये आ जाथे सबसे वायरल साड़ी संगवारी हो, जो आप मन ह बहुत ज्यादा पसंद करे। ये साड़ी में मात्र दो ही कलर बचे हुए संगवारी हो। ये आ जाही बैगनी कलर के साड़ी, जो बहुत ही सुंदर, एकदम हैवी है, देख सकते हो आप मन। एला शादी, पार्टी, छट्ठी, बर्थडे, ऑल टोटल ये साड़ी ला कभी भी पहन सकते हो और बिल्कुल भी वजन नहीं लगे ये साड़ी ह, काबर कि एकर जो कपड़ा के जो क्वालिटी है ना संगवारी हो, एकदम सॉफ्ट कपड़ा में और फुल हैवी दिखत है और एकदम मस्त कांच ओरिजिनल नग के काम भी हो। अभी ओरिजिनल नग वाले साड़ी ह काफी ज्यादा वायरल और ट्रेंड में भी चलत है, ओला आप मन जानत हो। और शादी वादी होत ना ओकर लिए तो एकदम परफेक्ट साड़ी है, एला वियर करे के लिए छट्ठी वगैरह मन में। ब्लाउज भी आप मन ला फुल हैवी मिली। चलो एकर कलर ला दिखा देते हैं। ये आ जाही एक कलर संगवारी हो, मात्र दो ही पीस कलर है और जल्दी से ऑर्डर कर लो, काबर कि बहुत कम प्राइस में मिलत है ये सब साड़ी है। तो स्क्रीन में नंबर शो होवत है, जल्दी से ऑर्डर करो। फिर से नया कलेक्शन के साथ में, तब तक के लिए जय।